से पूजा पाठ करीले सात सुर के रचैया के। हृदय से पूजा पाठ करीले सात सुर के रचैया के। सर झुका के प्रणाम करीले, सर झुका के प्रणाम करीले देवी सरस्वती मैया के। सर झुका के प्रणाम करीले देवी सरस्वती मैया के। सर झुका के प्रणाम करीले। हवे ज्ञान के देवी मैया ज्योति जगावेले। देह के आशीर्वाद सबके किस्मत बनावेले। हवे ज्ञान के देवी माता ज्योति जगावेले। देह के आशीर्वाद सबके किस्मत बना देले। होता जगराता सगरो बिना बजवैया के। सर झुका के प्रणाम करीले, सर झुका के प्रणाम करीले देवी सरस्वती मैया के। सर झुका के प्रणाम करीले देवी सरस्वती मैया के। सर झुका के प्रणाम करीले। जे पूजेला माँ के चरण ऊ जीवन से तर जाला। माँ के शक्ति रहेला जिना पर भव से पार ऊपर जाला। जे पूजेला माँ के चरण ऊ जीवन से तर जाला। माँ के शक्ति रहेला जिन पर भव से पार ऊपर जाला। ये बतिया कहेला राहुल रौशन गवैया के। सर झुका के प्रणाम करीले, सर झुका के प्रणाम करीले देवी सरस्वती मैया के। सर झुका के प्रणाम करीले देवी सरस्वती मैया के। सर झुका के प्रणाम करीले। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो, रुपौली, पूर्णिया, बिहार।